स्थलशैलवर्गः महीध्रे शिखरिक्ष्माभृदहार्यदरपर्वताः अद्रिगोत्रगिरिग्रावाचलशैलशिलोच्चयाः लोकालोकश्चक्रवालस्त्रिकूटस्त्रिककुत्समौ अस्तस्तुतरमक्ष्माभृदुदयः पूर्वपर्वतः हिमवान्निषधो विन्ध्यो माल्यवान् पारियात्रकः गन्धमादनमन्ये च हेमकूटादयो नगाः पाषाणप्रस्तरग्रावोपलाश्मानशिलादृशत् कूटोस्त्रीशिखरं शृङ्गं प्रपातस्त्वतटो भृगुः कटकोस्त्रीनितम्बोद्रे स्नुः प्रस्थः सानुरस्त्रियाम् उत्सः प्रस्रवणं वारिप्रवाहो निर्झरोझरः दरीतु कन्दरो वा स्त्रीदेवखातबिले गुहा गह्वरं गण्डशैलास्तुत्युता स्थूलोपला गिरेः दन्तकास्तु बहिस्तिर्यक्प्रदेशान् निर्गता गिरेः खनिस्त्रियामाकरस्यात्पादाः प्रत्यन्तपर्वताः उपत्यकाद्रेरासन्ना भूमिरूर्ध्वमधित्यका धातुर्मनःशिलाद्यद्रेर्गैरिकन्तु विशेषतः निकुञ्जकुञ्जौ वाक्लीवे लतादिपिहितोदरे इति शैलवर्गः। अथ वनौषधिवर्गः अटव्यरण्यौ विपिनं गहनं काननौ वनं महारण्यमरण्यानि गृहारामास्तु निष्कुटाः आरामस्यादुपवनं कृत्रिमौ वनमेव यत् अमात्यगणिका गेहोपवने वृक्षवाटिका पुमाना क्रीड उद्यानं राज्ञः साधारणौ वनं स्यादेतदेव प्रमदवनमन्तः पुरोचितं वीथ्यालिरावलिः पङ्क्तिश्रेणीलेखास्तु राजयः वन्यावनसमूहे स्यादङ्कुरोऽभिनवोद्भिदि वृक्षो महीरुहः शाखी विटपीपादपस्तरुः अनोकः कुटशालः पलाशीद्रुद्रुमागमाः पानस्पत्यः फलैः पुष्पात्तैरपुष्पाद्वनस्पतिः ओषध्यः फलपाकान्तास्युरवन्ध्यः फले ग्रहिः वन्ध्यो फलो वकेशी च फलवान् फलिनः फली प्रफुल्लोत्फुल्लसंफुल्लव्याकोचविकचस्फुटाः फुल्लश्चैते विकसिते स्युरवन्ध्यादयस्त्रिषु स्थाणुरस्त्रीध्रुवश्चङ्कुरः ह्रस्वशाखाशिफः क्षुपः अप्रकाण्डे स्तम्भगुल्मौ वल्लीतु व्रततिर्लता लताप्रतानिनी वीरुद्गुल्मिन्युलप इत्यपि नगाद्यारोह उच्छ्राय उत्सेधश्चोच्छ्रयश्च सः अस्त्रीप्रकाण्डस्कन्धस्यान्मूलाच्छाखावधिस्तरोः समे शाखालते स्कन्धशाखाशाले शिफादटे शाखाशिफावरोहस्यान्मूलाच्चाग्रङ्गता लता शिरोग्रं शिखरं वानामूलं बुध्नोऽङ्घ्रिनामकः सारो मज्जानरिक्त्वक्स्त्रीवल्कं वल्कलमस्त्रियां काष्ठन्दार्विन्धनं त्वेध इद्ममेधः समित्स्त्रियां निष्कुहः कोटरं वानावल्लरीमञ्जरी स्त्रियौ पत्रं पलाशञ्छदनन्दलं पर्णञ्छदः पुमान् पल्लवोऽस्त्रीकिसलयं विस्तारो विटपो स्त्रियां वृक्षादीनां फलं सस्यं वृन्तं प्रसवबन्धनम् आमे फले शलाटु स्याच्छुष्के वानमुभे त्रिषु क्षारको जालकं क्लीबे कलिका कोरको स्त्रियां स्याद्गुच्छकस्तु स्तबकः कुड्मलो मुकुलो स्त्रियां स्त्रियः सुमनसः पुष्पं प्रसूनं कुसुमं सुमं मकरन्दः पुष्परसः परागः सुमनोरजः द्विहीनं प्रसवे सर्वं हरितक्यादयस्त्रियाम् आश्वत्थवैणवप्लाक्षणय्यग्रोधैङ्गुदं फले बार्हतं च फले जम्वा जम्बूस्त्रीजम्बुजाम्बवं पुष्पे जाति प्रभृतयः स्वलिङ्गा व्रीहयः फले विदार्याद्यास्तु मूलेऽपि पुष्पे क्लीबेऽपि पाटला बोधिद्रुमश्चलदलः पिप्पलः कुञ्जराशनः अश्वत्थोऽथ कपित्थे स्युर्दधित्थग्राहिवन्मथाः तस्मिन् दधिफलः पुष्पफलदन्तषठावपि उदुम्बरो जन्तुफलो यज्ञाङ्गो हेमदुग्धकः कोविदारे चमरिकः कुद्दालो युगपत्रकः सप्तपर्णो विशालत्वक्क्षारदो विषमच्छदः आरग्वधे राजवृक्षशम्पाकचतुरङ्गुलाः आरेवतव्याधिघातकृतमालसुवर्णकाः
स्युर्जम्बीरे दन्तषठजम्भजम्भीरजम्भलाः वरुणो वरणः सेतुस्तिक्तशाकः कुमारकः पुन्नागे परुषस्तुङ्गः केसरो देववल्लभः पारिभद्रे निम्बतरुर्मन्दारः पारिजातकः तिनिशे स्यन्दनो नेमिरथद्रुरतिमुक्तकः वञ्जुलश्चित्रकृच्चाथद्वौ पीतनकपीतनौ आम्रातके मधुकेतुगुडपुष्पमधुद्रुमौ वानप्रस्थमधुष्ठीलौ जलजेत्रमधूलकः पीलौ गुडफलस्रंसी तस्मिंस्तु गिरिसम्भवे अक्षोटकन्दरालौ द्वावङ्कोटे तुनिकोचकः पलाशे किंशुकः पर्णो वातपोथोऽथ वेतसे रथाभ्रपुष्पविदुरशीतवानीरवञ्जुलाः द्वौ परिव्याधविदुलौ नादेयी चाम्बुवेतसे शोभाञ्जने शिग्रुतीक्ष्णगन्धकाक्षीवमोचकाः रक्तोऽसौ मधुशिग्रुस्यादरिष्टः फेनिलः समौ बिल्वेशाण्डिल्यशैलूषौ मालूरश्रीफलावपि प्लक्षोजटी पर्कटी स्यान्यग्रोधो बहुपाद्वटः गालवशावरोलोध्रस्तिरीटस्तिल्वमार्जनौ आम्रश्चूतो रसालोऽसौ सहकारोऽतिसौरभः कामाङ्गो मधुदूतश्च माकन्दः पिकवल्लभः कुम्भोऽलोखलके क्लीबे कौशिको गुग्गुलुः पुरः शेलुश्लेष्मातकः शीत उद्दालो बहुवारकः राजादनं प्रियालस्याच्छन्नकद्रुर्धनुष्पटः गम्भारी सर्वतो भद्रा काश्मरी मधुपर्णिका श्रीपर्णी भद्रपर्णी च काश्मर्यश्चाप्यथद्वयोः कर्कन्धूर्बदरी कोलिः कोलङ्कुलफेनिले सौवीरं बदरङ्घोण्टाप्यथ स्यात् स्वादुकण्टकः विकङ्कतः श्रुवावृक्षो ग्रन्थिलो व्याघ्रपादपि ऐरावतो नागरङ्गो नादेयी भूमिजम्बुका तिन्दुकस्फूर्जकः कालस्कन्धश्च क्षितिसारके काकेन्दुः कुलकः काकपीलुकः काकतिन्दुके गोलीढो झाटलो घण्टा पाटलिर्मोक्षमुष्ककौ तिलकः क्षुरकः श्रीमान् समौपि चुलझावुकौ श्रीपर्णिका कुमुदिका कुम्भीकैटर्यकट्फलौ क्रमुकः पट्टिकाख्यः स्यात् पट्टीलाक्षा प्रसादनः तूदस्तु योपः क्रमुको ब्रह्मण्यो ब्रह्मदारुच तूलञ्चनीपप्रियककदम्बास्तु हलिप्रियः वीरवृक्षो रुष्करोऽग्निमुखी भल्लातकीतृशो गर्दभाण्डे कन्दरालकपीतनसुपार्श्वकाः लक्षश्च तिन्तिर्णी चिञ्चाम्लिकाथोपीतसारके सर्जकासनबन्धूकपुष्पप्रियकजीवकाः साले तु सर्जकार्ष्याश्वकर्णकाः सस्यसंवरः नदीसर्जो वीरतरुरिन्द्रद्रुः ककुभोऽर्जुनः राजादनः फलाध्यक्षः क्षीरिकायामथद्वयोः इङ्गुदीतापसतरुर्भोर्जे चर्मिमृदुत्वचौ पिच्छिलापूरणीमोचा स्थिरायुःशाल्मलिर्द्वयोः पिच्छातु शाल्मलीवेष्टे रोचनः कूटशाल्मलिः चिरबिल्वो नक्तमालः करजश्च करञ्जके प्रकीर्यः पूतिकनजः पूतिकः कलिमारकः करञ्जभेदाः षड्ग्रन्थो मर्कट्यङ्गारवल्लरी रोहिरोहितकः प्लीहशत्रुर्दाडिमपुष्पकः गायत्री बालतनयः खदिरोदन्तधावनः अरिमेदो विट्खदिरे कदरः खदिरे सिते सोमवल्कोऽप्यथ व्याघ्रपुच्छगन्धर्वहस्तकौ एरण्ड उरुबूकश्च रुतकश्चित्रकश्च सः चञ्चुः पञ्चाङ्गुलो मण्डवर्धमानौ व्यडम्बकाः अल्पा शमी शमीरस्याच्छमी सक्तुफला शिवा पिण्डीतको मरुबकश्वसनः करहाटकः शल्यश्च मदने शक्रपादपः पारिभद्रकः भद्रदारुद्रुकिलिमं पीतदारु च दारु च पूतिकाष्ठञ्च सप्तस्युर्देवदारुण्यथद्वयोः पाटलिः पाटलामोघा काचस्थालीफलेरुहा कृष्णवृन्ता कुबेराक्षी श्यामा तु महिलाह्वया लता गोवन्दनी गुन्द्रा प्रियङ्गुः फलिनी फले विश्वक्सेना गन्धफली कारम्भा प्रियकश्च सा
मण्डूकपर्णपत्रोर्णनटकट्वङ्गटुण्टुकाः स्योनाकशुकनासर्क्षदीर्घवृन्तकुटन्नटाः शोणकश्चारलोतिष्यफलात्वामलकीत्रिषो अमृता च वयस्था च त्रिलिङ्गस्तु विभीतकः नाक्षस्तुषः कर्षफलो भूता वासः कलिद्रुमः अभया त्वौ यथा पथ्या कायस्था पूतनामृता हरितकी हैमवती चेतकी श्रेयसी शिवा पीतद्रुःसरलः पूतिकाष्ठञ्चाथद्रुमोत्पलः कर्णिकारः परिव्याधो लकुचो लिकुचो डहुः पनसः कण्टकिफलो निचुलो हिज्जलोऽम्बुजः काकोदुम्बरिका फल्गुर्मलयोर्जघने फला अरिष्टः सर्वतो भद्रहिङ्गुनिर्यासमालकाः पिचुमन्दश्च निम्बोऽथ पिच्छिला गुरुशिंशपा कपिला भस्मगर्भासा शिरीषस्तु कपीतनः भण्डीलोऽप्यथ चाम्पेयश्चम्पको हेमपुष्पकः एतस्य कलिका गन्धफली स्यादथ केसरे बकुलो मञ्जुलो शोके समौ करकदाडिमौ चाम्पेयः केसरो नागकेसरः काञ्चनाह्वयः जया जयन्ती तर्कारी नादेयी वै जयन्तिका श्रीपर्णमग्निमन्थः स्यात् कणिका गणिकारिका जयोऽथ कुटजशक्रो वत्सको गिरिमल्लिका एतस्यैव कलिङ्गेन्द्रयवभद्रयवं फले कृष्णपाकफला विघ्नसुषेणाः करमर्दके कालस्कन्धस्तमालस्यात्तापिच्छोऽप्यथ सिन्धुकः सिन्धुवारेन्द्रसुरसौ निर्गुण्डीन्द्राणिकेत्यपि वेणीखरा गरीदेवताडो जीमूत इत्यपि श्रीहस्तिनी तु भूरुण्डी तृणशून्यन्तु मल्लिका भूपदी शीतभीरुश्च शैवा स्फोटावनोद्भवा शेफालिका तु सुवहा निर्गुण्डी नीलिका च सा सितासौ श्वेतसुरसा भूतवेश्यथमागधी गणिका योथिकाम्बष्ठा सा पीता हेमपुष्पिका अतिमुक्तः पुण्ड्रकस्याद्वासन्ती माधवीलता सुमना मालती जातिः सप्तला नवमालिका माघ्यं कुन्दं रक्तकस्तु बन्धूको बन्धुजीवकः सहा कुमारी तरणिरम्लानस्तु महासहा तत्र शोणे कुरबकस्तत्र पीते कुरण्टकः नीलीझिण्टी द्वयोर्बाणादासी चार्तकलश्च सा सैरेयकस्तु झिण्टी स्यात् तस्मिन् कुरवकोरुणे पीता कुरण्टको झिण्टी तस्मिन् सहचरी द्वयोः ओड्रपुष्पं जपापुष्पं वज्रपुष्पं तिलस्य यत् प्रतिहासशतप्रासचण्डात हयमारकाः करवीरे तु करीरे करीरे तु क्रकरग्रन्थिलावुभौ उन्मत्तः कितवो धूर्तो धत्तूरः कनकाह्वयः मातुलो मदनश्चास्य फले मातुलपुत्रकः फलपूरो बीजपूरो रुचको मातुलुङ्गके समीरणो मर्वकः प्रस्थपुष्पः फणिज्जकः जम्बीरोऽप्यथ पर्णासे कठिञ्जरकुठेरकौ सितेर्जकोऽत्र पाठीतु चित्रको वह्निसंज्ञकः अर्काह्ववसुका स्फोटगणरूपविकीरणाः मन्दारश्चार्कपर्णोऽत्र शुक्ले लर्कप्रतापसौ शिवमल्ली पाशुपत एकाष्ठीलो वको वसुः वन्दावृक्षादनी वृक्षरुहा जीवन्तिकेत्यपि वत्सादनी छिन्नरुहा गुडूची तन्त्रिकामृता जीवन्तिका सोमवल्ली विशल्या मधुपर्ण्यपि मूर्वा देवी मधुरसा मोरटा तेजनी स्रुवा मधूलिका मधुश्रेणी गोकर्णी पीलुपर्ण्यपि पाठाम्बष्ठा विद्धकर्णी स्थापनी श्रेयसी रसा एकाष्ठीला पापचेली प्राचीना वनतिक्तिका कटुः कटम्भरा शोकारोहिणी कटुरोहिणी मत्स्यपित्ता कृष्णभेदी चक्रांगी शकुलादनी आत्मगुप्ता जहाव्यण्डा कण्डुरा प्रावृषायणी ऋष्यप्रोक्ता शोकशिम्बिः कपिकच्छुश्च मर्कटी चित्रोपचित्रान्यग्रोधी द्रवन्ती शम्बरी वृषा प्रत्यक्श्रेणी सुतश्रेणी रण्डा मूषिकपर्ण्यपि अपामार्गश्चैखरिको धामार्गवमयूरकौ
प्रत्यक्पर्णी केशपर्णी किणिः खरमञ्जरी हञ्जिका ब्राह्मणी पद्मा भार्गी ब्राह्मणयष्टिका अंगारवल्ली बालेयशाकबर्बरवर्धकाः मञ्जिष्ठा विकसा जिङ्गी समङ्गा कालमेषिका मण्डूकपर्णी भण्डीरी भण्डी योजनवल्यपि यासो यवासो दुस्पर्शो धन्वयासः कुनाशकः रोदनी कच्छुरानन्ता समुद्रान्ता दुरालभा पृश्निपर्णी पृथक्पर्णी चित्रपर्ण्यङ्घ्रिवल्लिका क्रोष्टुविन्ना सिंहपुच्छी कलशिर्धावनिर्गुहा निदिग्धिका स्पृशी व्याघ्री बृहती कण्टकारिका प्रचोदनी कुली क्षुद्रा दुस्पर्शा राष्ट्रिकेत्यपि नीली काला क्लीतकिका ग्रामीणा मधुपर्णिका रञ्जनी श्रीफली तुत्था द्रोणी दोला च नीलिनी अवल्गुजः सोमराजी सुवल्ली सोमवल्लिका कालमेषे कृष्णफला बाकुची पूतिफल्यपि कृष्णोपकुल्या वैदेही मागधी चपलाकणा उषणा पिप्पली शौण्डी कोलाथकरिपिप्पली कपिवल्ली कोलवल्ली श्रेयसी वशिरः पुमान् चव्यन्तु च विकाकाकचिञ्ची गुञ्जेतु कृष्णला पलङ्कषात्विक्षुगन्धाश्वदंष्ट्रा स्वादुकण्टकः गोकण्टको गोक्षुरको वनशृङ्गाट इत्यपि विश्वाविषा प्रतिविशातिविशोपविशारुणा शृङ्गी महौषधं चाथ क्षीरावे दुग्धिका समे शतमूली बहुसुता भीरुरिन्दीवरी वरी ऋष्यप्रोक्ताभिरुपत्री नारायण्यः शतावरी अहेरुरथपीतद्रुकालीयकहरिद्रवः दार्वीपचम्पचा दारुहरिद्रा पर्जनीत्यपि वज्रोग्रगन्धा षड्ग्रन्था गोलोमी शतपर्विका शुक्ला हैमवती वैद्यमातृसिंह्यौतुवाशिका वृषोटरुषः सिंहास्यो वासको वाजिदन्तकः आस्फोटा गिरिकर्णी स्याद्विष्णुक्रान्तापराजिता क्षुगन्धा तु काण्डेक्षुकोकिलाक्षेक्षुरक्षुराः शालेयस्याच्छीतशिवश्छत्रा मधुरिका मिसिः मिश्रेयाप्यथ सीहुण्डो वज्रस्नुक्स्त्रीस्नुहि गुडा समन्तदुग्धाथो वेल्लममोघा चित्रतण्डुला तण्डुलश्च कृमिघ्नश्च विडगं पुन्नपुंसकं बलावाट्यालका घण्टा रवातु षणपुष्पिका मृद्वीका गोस्तनी द्राक्षा स्वाद्वे मधुरसेति च सर्वानुभूतिः सरला त्रिपुटा त्रिव्रता त्रिव्रत त्रिभण्डी रोचनी श्यामा पालिन्द्यौ तु सुषेणिका कालामसूरविदलार्धचन्द्रा कालमेषिका मधुकं क्लीतकंयष्टिमधुकं मधुयष्टिका विदारी क्षीरशुक्षेक्षुगन्धाक्रोष्ट्री तु यासिता अन्या क्षीरविदारी स्यान्महाश्वेतर्क्षगन्धिका लाङ्गली शारदी तोयपिप्पली शकुलादनी खराश्वाकारवीदीप्यो मयूरो लोचमस्तकः गोपी श्यामा शारिवा स्यादनन्तोत्पलशारिवा योग्यमृद्धिस्सिद्धिलक्ष्म्यो वृद्धेरप्याह्वया इमे कदली वारणपुसारम्भामोचांशुमत्फला काष्ठीला मुद्गपर्णी तु काकमुद्गा सहेत्यपि वार्ताकी हिङ्गुली सिंही भण्टाकी दुष्प्रदर्शिनी नाकुली सुरसारास्ना सुगन्धा गन्धनाकुली नकुलेष्टा भुजङ्गाक्षी छत्राकी सुवहा च सा विदारिगन्धांशुमती सालपर्णी स्थिरा ध्रुवा तुण्डिकेरी समुद्रान्ता कार्पासी बदरेति च भारद्वाजी तु सावन्या शृङ्गी तु वृषभो वृषः गाङ्गेरुकी नागबला झषाह्रस्वगवेधुका धामार्गवो घोषकस्यान्महाजाली सपीतकः ज्योत्स्नी पटोलिका जाली नादेयी भूमिजम्बुका स्याल्लाङ्गलिक्यग्निशिखा काकाङ्गी काकनासिका गोधापदी तु सुवहा मुसली तालमूलिका अजशृङ्गी विषाणी स्याद्गोजिह्वादार्विके समे ताम्बूलवल्ली ताम्बूली नागवल्यप्यथ द्विजा
हरेणु रेणुका कौन्ती कपिला भस्मगन्धिनी एलावालुकमैलेयं सुगन्धिहरिवालुकं वालुकं चाथ पालङ्क्यां मुकुन्दः कुन्दकुन्दुरो बालं ह्रीबेरबर्हिष्ठोदीत्यङ्केशाम्बुनाम च कालानुसार्यवृद्धाश्म पुष्पशीतशिवानितो शैलेयं तालपर्णीतु दैत्या गन्धकुटीमुरा गन्धिनी गजभक्ष्या तु सुवहा सुरभीरसा महेरणा कुन्दुरुकी सल्लकी ह्रादिनीति च अग्निज्वाला सुभिक्षे तु धातके धातुपुष्पिका पृथ्वीका चन्द्रबालैला निष्कुटिर्बहुलाथसा सूक्ष्मोपकुञ्चिका तुत्था कोरङ्गी त्रिपुटा त्रुटिः व्याधिः कुष्ठं पारिभाव्यं वाप्यं पाकलमुत्पलं शङ्खिनी चोरपुष्पी स्यात् केशिन्यथ वितुन्नकः झटामलाज्झटाताली शिवातामलकीति च प्रपौण्डरीकं पौण्डर्यमथ तुन्नः कुबेरकः पुनिः कच्छः कान्तलको नन्दिवृक्षोऽथ राक्षसी चण्डाधनहरी क्षेमदुष्पत्रगणः सकाः व्याडायुधं व्याघ्रनकङ्करञ्जं चक्रकारकं सुशिरा विद्रुमलता कपोताङ्घ्रिर्नटीनली धमन्यञ्जनकेशी च हनुर्हट्टविलासिनी शुक्तिः शङ्खः कुरः कोलदलन्नखमथाढकी काक्षी मृत्स्ना तुवरिका मृत्तालकसुराष्ट्रजे कुटन्नटन्दाशपुरं वानेयं परिपेलवं प्लवगोपुरगोनर्दकैवर्ती मुस्तकानि च ग्रन्थिपर्णं शुकं बर्हि पुष्पं स्थौणेयकुक्कुरे मरुन्माला तु पिशुना स्पृक्का देवी लता लघुः समुद्रान्तावधूः कोटिवर्षालङ्कोऽपि केत्यपि तपस्विनी जटामांसी जटिलालोमशामिसी त्वक्पत्रमुत्कटं भृङ्गन् त्वचं चोचं वराङ्गकं कर्चूरको द्राविडकः काल्पको वेधमुख्यकः ओषध्यो जातिमात्रे स्युरजातौ सर्वमौषधं शाकाख्यं पत्रपुष्पादितण्डुलीयोऽल्पमारिषः मूलपत्रकरीराग्रफलमुकाण्डाधिरूढकं त्वक्पुष्पं कवचं चैव शाकन्दशविधं स्मृतं विशल्याग्निशिखानन्ता फलिनी शक्रपुष्पिका स्यादृक्षगन्धा छगलान्त्र्यावेगी वृद्धदारकः जुङ्गो ब्राह्मेतुमत्स्याक्षी वयस्था सोमवल्लरी पटुपर्णी हैमवती स्वर्णक्षीरी हिमावती हयपुच्छी तु काम्बोजी माषपर्णी महासहा तुण्डिकेरी रक्तफला बिम्बिका पीलुपर्ण्यपि बर्बरा कबरी तुङ्गी खरपुष्पा च गन्धिका एलापर्णी तु सुवहारा स्नायुक्तरसा च सा चाङ्गेरी चुक्रिका दन्तशठाम्बष्ठां ललोणिका सहस्रवेधी चुक्रोम्लवेतसशतवेध्यपि नमस्कारी गण्डकारी समङ्गा खदिरेत्यपि जीवन्ती जीवनी जीवा जीवनीया मधुस्रवा कूर्चशीर्षो मधुरकशृङ्गः ह्रस्वाङ्गजीवकाः किराततिक्तो भूनिम्बो नार्यतिक्तोऽथ सत्पला विमला सातला भूरिफेना चर्मकषेत्यपि वायसोली स्वादुरसा वयस्थाथमकूलकः निकुम्भो दन्तिका प्रत्यक्षेर्ण्युदम्बरपर्ण्यपि अजमोदातूग्रगन्धा ब्रह्मदर्भायवानिका मूले पुष्करकाश्मीरपद्मपत्राणि पौष्करे अव्यथातिचरा पद्माचारणी पद्मचारिणी काम्पिल्यः कर्कशश्चन्द्रो रक्ताङ्गो रोचनीत्यपि प्रपुन्नाडस्त्वेडगजो दद्रुघ्नश्चक्रमर्दकः पद्माट उरणाक्षश्च पलाण्डुस्तु सुकन्दकः लतार्कदुद्रुमौ तत्र हरितेऽथमहौषधं लशुनं गृञ्जनारिष्टमहाकन्दरसोनकाः पुनर्नवातुषोऽथघ्ने वितुन्नं सुनिषण्णकं स्याद्वातकः शीतलोपराजिता शणपर्ण्यपि पारावताङ्घ्रिः कटभीपण्या ज्योतिष्मती लता वार्षिकं त्रायमाणा स्यात् त्रायन्ती बलभद्रिका
विश्वक्सेनप्रियागृष्टिर्वाराही बदरेत्यपि मार्कवो भृङ्गराजस्यात् काकमाचीतु वायसि शतपुष्पासितच्छत्रा मधुरामिसिः अवाक्पुष्पीकारवी च शरणा तु प्रसारिणी तस्याङ्कटम्भरा राजबला भद्रबलेत्यपि जनी जतुकारजनी जतुकृच्चक्रवर्तिनी संस्पर्शाथ षटीगन्धमूली षड्ग्रन्थिकेत्यपि कर्चूरोऽपि पलाशोऽथकारवेल्लः कठिल्लकः सुषवी चाथ कुलकं पटोलस्तिक्तकः पटुः कूष्माण्डकस्तु कर्कारुरुर्वारुः कर्कटी स्त्रियौ इक्ष्वाकुः कटुतुम्बी स्यात् तुम्ब्यलाबूरुभे समे चित्रा गवाक्षी गोडुम्बा विशाला त्विन्द्रवारुणी अर्षोघ्नः सूरणः कन्दो गण्डीरस्तु समष्ठिला कलम्ब्योपोदिका स्त्रीतु मूलकं हिलमोचिका वास्तुकं शाकभेदा स्युर्दूर्वातु शतपर्विका सहस्रवीर्या भार्गव्योरुहानन्ताथ सासिता गोलोमी शतवीर्या च गण्डाली शकुलाक्षका कुरुविन्दो मेघनामा मुस्तामुस्तकमस्त्रियां स्याद्भद्रमुस्तको गुन्द्रा चूडाला चक्रलोच्चटा वंशे त्वक्सारकर्मारत्वतिसारतृणध्वजाः शतपर्वायवफलो वेणुमस्करते जनाः वेणवः कीचकास्ते स्युर्ये स्वनन्त्यनिलोद्धताः ग्रन्थिर्ना पर्वपरुषी गुन्द्रस्ते जनकशरः नडस्तु धमनः पोटगलोऽथोकाशमस्त्रियाम् इक्षुगन्धा पोटगलः पुंसि भूम्नितु बल्वजाः रसाल इक्षुस्तद्भेदाः पुण्ड्रकान्तारकादयः स्याद्वीरणौ वीरतरं मूले स्योषीरमस्त्रियाम् अभयन्नलदं सेव्यममृणालं जलाशयं लामज्जकं लघुलयमवदाहेष्टकापथे नडादयस्तृणङ्गर्मुच्छामाकप्रमुखा अपि अस्त्रीकुशङ्कुथोदर्भः पवित्रमथ कर्तृणं पौरसौगन्धिकध्यामदेवजग्धकरौहिषं छत्रातिच्छत्रपालघ्नौ मालातृणकभूस्तृणे षष्पं बालतृणङ्घासो यवसं तृणमर्जुनं तृणानां संहतिस्तृण्या नड्यातु नलसंहतिः तृणराजाह्वयस्तालो नालिकेरस्तुलाङ्गली घोण्टातु पूगः क्रमुको गुवाकः खपुरोऽस्यतु फलमुद्वेगमेते च हिन्तालसहितास्त्रयः खर्जूरः केतकीताली खर्जूरी च तृणद्रुमाः इति वनौषधिवर्गः।